तांडा नगर निवासी माईती एक आत्मा चलेगो, जेन आज 12 दन वेगे। मनक्या ये आवळो जावळो छ। जन्म लेणो जसो अटळ छ, जन्म मळच मनक्यान, वसो मरणो बी अटळ छ। दन निकळो डुबच, डुबो दन निकळच। हमार कैलासवासी प्रभाबाई नरसिंह राठोड ये याडीन चिरकाल शांती मळणो करता जगद्गुरु सेवाभा कन विनंती करेवाळ छा, याडी जगदंबा कन विनंती करेवाळ छा। तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटला, तंटामुक्ती अध्यक्ष, नोकरी वर्ग, कर्मचारी वर्ग, विद्यार्थी वर्ग, शेतकरी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल गोपाल, तरुण वर्ग, हमारी याडी जे पाच सुपुत्र छ, वो शंकर नरसिंह राठोड, विठ्ठल नरसिंह राठोड, गोकुळ नरसिंह राठोड, जयसिंग नरसिंह राठोड आणि पूनमचंद नरसिंह राठोड। खरोखरच आज पाच पुत्र छ। जसो पंडू राजा पर वेळ प्रसंग पडगो तो आणि पंडू राजान ऊच जागा कोनी मळरी ती, करता नारदेर हात निरोप दिमेले के मारे पाची पुत्रेन क जाणताणी के बा मार नामेती काहीतरी ज्ञानदान करो। करताणी हमार राठोडेवा पाच मार भाई या हमारी याडीन सेवाभाया कन त्रिकाल शांती मळणो करताणी, हा, त्रिकालेर माई शांती मळणो करताणी पाची पुत्र अन्नदान करेच। आणि असो मास श्रावण मास, श्रावण मासेर माई याडीरो देह अंत वेगो। आणि ओन खरोखरच सेवाभाया कन जागा मळी छे। वा, वा, वा। तम हम से श्रद्धांजली सारू अर्पण करे सारू येत आमेले छा। हमेन अतिशय कनेती प्रेम देवा हमार विक्रम भिया राठोड, दने माईती तीन तीन वणा कोण तो काळजी लागी। हा। आवच क ना आवच भा। आवच क महाराज परत बेसच भा। हा। तरी पण आवगे हम पाणी माई, झडी माई। आणोच छ नी का? आणोच। हा। नाही तो विक्रम भिया मग औरंगाबाद बंद करतो महाराज एवढी आहे ना ते। हा, होय। हा। कारण वो कार्यक्रम पुरता बोलेनी हमने। हा। पण जनाई टाइम मळता। जनाई टाइम पर कोटे में हमने फोन लगाओ। हा। हम तेलंगाणा रो, कर्नाटक रो, आंध्रा रो, महाराष्ट्र रो, कती पण बिचारे रो फोन चालू रच। असो हमारो जिव्हाळा कनती प्रेम देवाळो हमारो विक्रम भिया राठोड ये सुद्धा आपणे समोर हजर छ। आणि वसेच तमाम हमनेन महाराष्ट्र कोणा कोणा फेकेवा, घरे घरेर माई कॅसेट ले जावा। हम खेडा माईती, हम गल्ली माईती दिल्लीन जारे भिया तो हमारो लहू बंजारा यूट्यूब चॅनल ये सुद्धा आता उपस्थित छ। और साथोसाथ वा, वा, वा। माइक सिस्टम वाळो डेकोरेशन, काई नाम छ बे? राठोड? हा। भिया, आपण राठोड सा। आपण राठोड सा। कार्य आपणोच पूनमचंद भिया। हा। ये लोक आपणे समदे कन आमेले छ। हा। ये लोक केर समदे कन आमेले छ? आपणे समदे कन आमेले छ। आपण राठोड सा। तीन तीन हजार घाले पुरता आमेले छ। हा। जाय दे, शांत ल। हा। वसो हमारो system, sound system service वाळो, हमारो दीपक चव्हाण, इंदुरो संस्था, स्टेज छेनी काई? स्टेज छ पण बेसेनी का? हा, चालो, ठीक छ। तरी सेन वंदन करतो यो, सेवाभायान वंदन करतो यो, मार छोटेसे कार्यक्रम सुरुवात करो। बोलो सेवालाल महाराज की, स्वारस्य भगवान की, जय। महान तपस्वी रामराव महाराज की, जय। राजाधिराज श्री अनिरुद्ध भगवान की, जय। बोलो रे भाई सब संतन की, जय। आज की आनंद की। जगेरी जननी विश्व माया। कारण जगेरी जननी विश्वेरी माया। तारी रे हमाप दया। तारी रे हमेप दया याडी। शाबास। कोनी काई? वा, वा, वा। तार माया रे, तार छाया रे, तार दया रे। हा, वा नी। जगेरो चालक, जगेरो मालक, जगेरो पालक। जरूर है। जगतेरो सेवा भाया वंदन करतानी। जरूर। त्याले विषय सुरुवात करूंगा। वा, वा, वा। कारण आई रे। आग मारो सामोरा। चैतन्य महाशक्ती सारी दुनिया बोजा वठाव तुझी, सत्येरो गळा धरकाव तुझी, पापेरो खंडन करेवाळ तुझी याडी। दागणदार गणपती काम लावले सुखी, हर हर महादेव पार्वती। अंकुरे कंती बीज छ, बीजे कंती अंकुर छ। वो जगत करतानी छोटेसे विषय सामू आयो छू। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। सर्व कार्येषु सर्वदा। करण भजन कच। काही रे? समाज दाव तुझिया रे। समाज तारो दुखिया रे। हाय दुखिया समाज तारो। ए जगद्गुरु सेवा भाया, एक मार प्रभा बाई। शाबास। तारे चरणेर माई आई छ। हावनी। वो आत्मान तू त्रिकालेर माई शांती दीस। हावनी। तार पगे कन जागा दीस। हा, हा। आणि वो राठोड परिवार एक दुःखेरो डोंगर कोसळो येऊ छ। शाबास। वो दुःखे डोंगर माई तू भार काढ दोरीस। हा, हा। आणि वा, वा। जे मारी याडी इच्छा छ। बरोबर। वो फेर आवा गोळम जन्मेन घालीस। वा। आणि रेजी जको कामना पूर्ण करीस। हावनी। असा अपेक्षा बाळगतानी जगद्गुरु रामराव बापून विनंती करू छो। वा, वा। करण भजन कच। समाज तारो दुखिया। याडी काय करत, याडी काय करत? काय करत? हा। हा। याडी कन मोठ माया। हा बनी। हा। बालबच्चान कवडाई गुन्हो करना केलं। हा, कवडाई गुन्हो करे बालबच्चा। पण हा। याडी पुढेपर्यंत हात फेर नाकच। हा, पुढेपर्यंत हात फेरे, मुंडेपर्यंत हात फेरे याडी। मुंडेपर्यंत हात फेर नाकच या। हा बनी। कत देखेवाला सेवा भाया। हा, कती जायेर गरज छेनी। कती जायेर गरज छेनी। हा, हा। ये बेटे जको सेवा भाया। ये बेटे जको सेवा भाया। ये बेटे जको। जेता भाया। ये बेटे जको। रामराव बापू। आणि वो लाड होते जको। वो हनुमान। काय? हनुमान। हनुमान कसे? गाव गेले हनुमान बाहर। हा। म्हणून भजने केले देवाचे। हा। तो महाराज बोलत। हा, वनी का? वा, वा, वा। याडी लेकेन कत जाय? हा, कती जायेर गरज छे। आदिमाशक्ती लेकेन कत जाय? कती जायेर गरज छेनी भिया। यमच छ। हा, यमच छ। यमच छ धर्मनी। यमच छ मर्यादा। यमच छ जगदंबा। यमच छ तळजा। यमच छ सामका याडी। हा, यमच छ मेसकाई। मेसकाई म्हणजे? जे रातो चालरो खिसकाई वाळी यमच छ महाराज। पण आतेरी छेनी। आतेरी छेनी, एवढी छेनी हो। आपणे एवढी आपणे आदत पडगी। हा। आपणे बोले? आदत छ। आदत पडगी। पण एवढी काही छेनी। एवढी काही? एवढी रातभर वेळ छ। हा। रस्ता खूप अवघड छ। हाव। आईचा कते जो पण वाटही मला छे या। हा। काय मारे वाला काय? जंगले, गाडी जंगले रस्ता। बस एवढं एकलो पूनम चंद हे आपणे सामू दिले हो। तू सारा आपणे सामू दिसतो। हा? हा। वसो म्हणजे पैलवान म्हणजे आपणे सामू दिले हो का नाही हो? बरं, थानन कती डर लागे नाही। औरंगाबाद लोक समजानी घ्या बा। 36 जिल्हा फरेवाळो मनक्या जर हमार सोबतेम पडतो ये। वा, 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 वा। तो हमने कसे डर? कसेरी डर छेनी। कसेरी डर छेनी। छेनी, छेनी। आणि पुन्हा हा। रामराव महाराज हे गाडी ड्रायव्हर। वा। कोणी काय? वा, वा, वा। अरे भजन कसं? वा। भजन कसं? आई। समाज तारो दुखिया। राठोड इंदू समदी 101 रुपयारो बहुमान म्हणतो, धन्यवाद। बीजी पण समदी आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। गोरमाटी समाजेम असे हिरा बी चावच। हा, अतरा छंद चावच। अतरा छंद चावच। वा, नाच चावच। हा। 36 जिल्हा फर्याव म्हणजे। और काही कमी छंद नाही। कोण काही नानक्या छंद छेनी। खूप छंद दिसताना भिया। पण निसर्ग कोप छ भिया। अतरा हुशेती तेरवी छ। म्हणून काही तरी हातेरो छेनी। हा। पाणी थांबतो तो थांबेनी महाराज। हा वई। निसर्ग कोप छ। हा। वा। अरे! आई। समाजदार। जेर कडेन दुःख छ महाराज, हा बरे। कोणच दुःख छ। हा, कोण कळत। कोणी काय? वा। जेर याडी चले ऊपर दुःख छ। हा बरे। कोणी काय? वा, वा, वा। पण वो याडी, हा। पाच बेटारो संसार, हा, बा। तीन बेटी मला, वा। आल्हादी सुखेती चलेगी। वा, वा, वा। हा? हा, बरं। येन मरण कर। हा। श्रावण महिनारे माई। श्रावण महिनारे माई। अधिक मास श्रावण महिना। शाबास। आणि ओरमाई याडी देवेती मलगी छ। हा, बरे। खरं भजन कसं? काही। परभे हरे। हा। मरण बी एक अटळ छ। हा, म्हणे। पण मरण बी प्रकारे प्रकारे छ भिया। शाबास। आणि वयस्कार वेन मरण मनक्या। हा। आणि वयस्कार वेन मरण मनक्या। हा, म्हणे। पण कधीतरी गती छ। पण गती लाभत छ। हा। वा। पण आज जवान, हा, कधीतरी धडक जारे। हा, म्हणे। हो? वा, वा, वा। कधीतरी कुतक जारे। अधोगती चले जारे। अधोगती चले जारे। जरूर आहे। वो याडी भाग्य छ। हा, म्हणे। हो? हा। जन्माचे ते मूळ। पाहावे शोधून. आणि दुःखाची कारण. जन्म घेणे. जन्मेरो मूळ पाया ऊच। शाबास। हो? हा, म्हणे। जन्मेरो मूळ पाया ऊच। हवा, हवा। जन्मच लेन आच मनक्या दुःख भोगे सारू। हा, हवा। जन्म लेन आच मनक्या दुःख भोगे सारू। दुःख भोगे सारू। शाबास। कधी ये मनक्या सुख छेनी। छेनी या। खरे? वा। भजन कसं? नाही रे। मारी हरे। तीन बेटी, हा। पाच बेटा, हा म्हणे। पाच बोडी। असो परिवार। असो परिवार। छोडन याडी चलेगी। छोडन याडी चलेगी। शाबास। कोणी काही? हा बरे, हा। तम हम से छोडन जावाचं भिया। जावाचं भिया। कोई रे, कोनी आहे। कोई रे, कोनी आहे। कोनी, कोनी रे। कारण दुःख जन्माचे ते मूळ पाहावे शोधून. हा, हा। दुःखाची कारण जन्म घ्यावा. वा, वा, वा। जन्मच आपण दुःखे कारण छ। हा म्हणे। जन्मच लेतानी आहे तर दुःखे सारू। हा। असो कोई एक व्यक्ती छेनी। शाबास। की सुखी जगेर माई छ। हा, छेनी या। शरद पवार सरीको मनक्या दुःखी छ। हा, वसे मनक्या दुःख छ। हा। वा। मोठे मोठे पिसावाळ मनक्या दुःखी छ। दुःखी छ, दुःखी। तम हम तो, हा, मध्यम वर्गीय व्यापारी छा। हा रे, हा। खरे? हाई। मारे, मारे। मार हमार सारू, शेर सारू तयार। शेर सारू तयार छ बाणो। वो बाण शेर लागेवाळो। हा, लागेवाळो। आपण एखाद शिकार जर किदे, हा, मार भाटाती शिकार पाळणा करता। ओर घाव वे जावच। ओर घाव वे जावच। ओर लोई निकळच। ओर लोई निकळावच। ओर कधीतरी जखम वे जावच। ओर कधीतरी जखम वे जावच। पण ऊ एक बाण असो छ। पण ऊ एक कोर असो छ। हा, हा। हो? असो बाण मारेवाळो छ। वा, वा, वा। तमार वो बाणेती लोई निकळावो कोनी। कधी जखम कोनी हेवा। तमार वो बाणे जखम कोनी वेवा। वो बाण तमेन दिखावाळो कोनी। हा, बिगर बाणाचा, बिगर भाटाचा शिकार केली त्या पारध्याने। पारध्याने। हा शिकारी जपन छ। जरूर आहे। वो शिकारीती सावधान जर रे, फक्त रामनाम एकच रे। वा, वा, वा। एकच रामनाम चाल सकत आणि एकच रामनाम करा सकत। हा म्हणे। कारण भजन कसं? नाही रे। काळाची ओढी पडेल बा जेव्हा. तोडीन तेव्हा मायबाप. काळरूपी बाण तमनेन हमेन सेन लागेवाळो छ, कार्यक्रम तेरावी रोज। हा। काळरूपी बाण तमनेन हमेन सेन एक दन लागेवाळो छ। वा, वा, वा। वो काळरूपी बाण कनती से सावधान रिया। वा। आता दी शब्द बोलत येतच मार दी शब्देना पूर्ण विराम करावं. आदो, आदो, भाया, आदो।